सब मन के जोहार। तो कार को महा सब कोई आशा कर छी सब कोई भले आहा। अरे अखन मोय आही जामुन बिल ने जामुन बिल की नाम लागे जगह टाके जामुन बिल। आ दादा जोहार जोहार। आज दी एक जन दादा है बगान से काम कर के आहे तो अखन देख पाए तो तीन पाले वैसे एकटा ब्लॉग बना देते आही। आ संगे तारजन भैया भी संगे आहे मोर संगे। जोहार जोहार ने ए दिगे माया छोटा माया नाम टालो बोल देवा। চোখু রাখে দি আন্ধা হয় তুমি পড়লে না। হ্যাঁ আন্ধা হয়ে যায় মানে জানতে হইবে না জানা হয় কি বলবে তুই ভাল না বেয়ার করলে স্কুলে ছেড়ে দিলে কো বেয়া বেয়া লাগলে তো পড়াক লাগল না পড়াক লাগল। আচ্ছা তো আজকের ব্লগ হ্যাঁ খতম করাছি। সব মনকে জোহার জোহার না জোহার।